भगवान ने बांसुरी बजाई है। बांसुरी बजाते ही, बांसुरी बजाते ही महादेव जी तो भगवान के ध्यान में लीन हो गए और जैसे ही ध्यान में लीन हुए, उनके सिर से साड़ी खिसक गई। साड़ी खिसक गई तो ही भगवान कृष्ण विश्वास नहीं करियो। सोच्यो एड़ी कोई गोपी वेती भी लांबा बाळां री जटाधारी। महादेव जी ने कई ठा, हैं? लेकिन महादेव जी ने कृष्ण भगवान देखता, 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 देखता नीचे देख्यो। एड़ा लांबा लांबा भभूति वाळा पग। एड़ा तो कोई गोपी रे वे कोनी। ओहो महाराज, भभूति वाळा पग। अबे तो पक्को विश्वास है के है न है तो हाथ पकड़ने महादेव जी ने कियो, क्यों हांग करो हो महादेव जी? अरे महादेव जी कहते ही महादेव जी चरणां में गिरा, अरे प्रभु, आ पार्वती जी गड़बड़ कर दी आज। कई वियो कई, देखो ने कई कई पेराय दिया आज तो। कृष्ण भगवान के ओ हांग करणा री थाने कई जरूरत पड़ी? के केवे के रास भूमि माथे कोई मिनख नी आ सके, मिनख नी आ सके, हाको हाक मचाय दे। ए घाघरा ने पोलका पहनना पड़िया आज। महादेव जी केवते ही, ओहो महाराज, राम, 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 राम। कृष्ण भगवान के महादेव जी, थे कितना भोळा पड़ो। थे मने एक मैसेज भिजवा दियो होवे तो, एक बार याद कर लिया होवे तो मैं खुद थारा दर्शन वास्ते तरसूं। थे अतरो हांग करणा री थाने जरूरत नी पड़ती। महादेव जी केवे, अब पार्वती रे चक्कर में यूं ही वे, अब करो कई। अब इण प्रकार महादेव जी भगवान श्री कृष्ण ने प्रणाम करिया और केवण लागा कि अबे देखो, म्हारूं तो वेगी गलती, अबे मैं तो म्हारे पाछो म्हारे जाऊं। अब यूं केन महादेव जी निकळ गा। महादेव जी नरसी जी ने केवे, आ वी म्हारे हाथे, हैं? थे हमजो के भगवान रा दर्शन सोरा, अरे सोरा कोनी, कई पहनना पड़े कपड़ा ने उल्टा सीधा, पछे भगवान रा राधा कृष्ण रा दर्शन किया करे। क्योंकि महाराज पूरी भागवत में राधा जी रो कठे नाम नहीं है, सिर्फ और सिर्फ रास लीला माथे है। आप राधा कृष्ण री जो फोटो देख्या करो, राधा कृष्ण री फोटो सिर्फ और सिर्फ रास लीला री ज है। इणने अलावा राधा जी कृष्ण भगवान रे साथे कठे एक साथ फोटो नहीं है। तो राधा कृष्ण रा दर्शन एक साथे बहुत ही दुर्लभ है। तो एड़ा दुर्लभ दर्शन रा अभिलाषी म्हारो नरसिंह भगत केवे कि प्रभु थार तो कीकणी करिया वे, लेकिन अब म्हारी अर्जी थाने लगाई है, थे ज कियो वरदान मांग, हम वरदान पूरो करो। नरसिंह जी केवे, मने दर्शन कराओ जायन। अबे नरसिंह जी ने देखो महाराज, किण प्रकार ऊं महादेव जी लेन जावे। अब नरसिंह जी महाराज ने महादेव जी केवे कि उण गोलोक धाम में थाने लेन जाऊं, जठे म्हारो सांवरियो और म्हारी राधा जी रेया करे। हालो थाने भी म्हारे साथे भगवान कृष्ण रे धाम माथे लेन जाऊं। अब नरसिंह जी ने आपणे साथे ले जावण वास्ते देखो महाराज, वो गोलोक धाम जठे म्हारी राधा जी और कृष्ण भगवान बड़ी सुंदर लीला कर रिया है। उण प्यारा भगवान रे धाम में कितनी सुंदर जमुना किनारा रे माथे महाराज। अरे जमुना किनारे झिलमिल करता, हो जमुना किनारे झिलमिल करता, जहाँ बांसुरी बजावे यशोदा का ललना, ओ नंद जी का लड़का, ओ जिसे सुन सुन राधा जी का दिल धड़का, ओ जिसे सुन सुन राधा जी का दिल धड़का। जमुना किनारे ओ, अब देखो महाराज, राधा जी रो कितो सुंदर वर्णन करियो है। अरे पांवों में पैंजनिया पहने चोरी चोरी। अरे पांवों में पैंजनिया पहने चोरी चोरी। घर से चली है देखो राधे गोरी गोरी। घर से चली है देखो राधे गोरी गोरी। आई कदम के नीचे। ओ आई कदम के नीचे, घूंघट पट खींचे, जहाँ बांसुरी बजावे यशोदा का नंदना, नंद जी का ललना। जिसे सुन सुन राधा जी का दिल धड़का। ओ जमुना किनारे, ओ, ओ जमुना किनारे झिलमिल करे तार, जहाँ बांसुरी बजावे यशोदा का लड़का, ओ नंद जी का लड़का। जिसे सुन सुन राधा का दिल धड़का। हो नटखट है बड़ा कन्हैया, पकड़ी राधा की बैयां। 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 राधा जी का नरम कलेजवा नाचे ताता थैया। राधा जी का नरम कलेजवा नाचे ताता थैया। लो प्रीत गगरिया छलकी। लो प्रीत गगरिया छलकी, माथे से चुनरिया ढलकी। जहाँ बांसुरी बजावे यशोदा का ललना। ओ नंद जी का लड़का, ओ जिसे सुन सुन राधा जी का दिल धड़का। ओ जमुना किनारे, ओ, ओ, राधा मोहन के मधुर मिलन की छटा देख कर उठी गगन में घटा, पवन को हटा, मेघ जो फटा, बरसने लगा रे मूसलधार। बरसने लगा रे मूसलधार। बरसने लगा रे मूसलधार। बरसने लगा रे मूसलधार। गोकुल भीगा। गोकुल भीगा, मधुबन भीगा, भीगे कृष्ण मुरार, भीगे कृष्ण मुरार, भीग गई रे कुंवरी राधिका, भीग गई। खुले नैन नचनारे, खुले नैन नचनारे। जहाँ बांसुरी बजावे यशोदा का ललना, ओ नंद जी का ललना, जिसे झूमे सुने यशोदा का मन धड़का। ओ जिसे यमुना किनारे, ओ, ओ, ओ नंद जी का ललना, सुन सुन राधा जी का दिल धड़का। महाराज, इस प्रकार से बड़ा सुंदर माहौल है वृंदावन और गोकुल का। क्या आनंद आया महाराज, इतना सुंदर माहौल में नरसिंह जी को लेकर के महादेव जी जाते हैं, जहां पर जा पहुंचे गोलोक वृंदावन, नरसी रास रचायो है। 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 जा पहुंचे गोलोक वृंदावन, नरसी रास रचायो। देखो महाराज, हरि पूछे सब सों मुख मल कर, सखा कहाँ से आयो है। हरि पूछे सब सों मुख मल कर, सखा कहाँ से आयो है। कर जूनागढ़ बास आयरो, नरसी नाम कहायो है। कर जूनागढ़ बास मायरो, नरसी नाम कहायो है। जा पहुंचे गोलोक वृंदावन, नरसी रास रचायो रे। जा पहुँचे को लाख सलाम, नरसी रास रचायो है। अब महाराज, इण प्रकार नरसी जी भगवान रे गोलोक धाम में गया, उठे बड़ो सुंदर रास रचियो हो। नरसी जी रास रा दर्शन करन बड़ा धन्य विया। महादेव जी भगवान कृष्ण ने बुलाया और नरसी जी ने कयो कि भगवान कृष्ण, राधा रा दर्शन कर लो, ए दर्शन बहुत दुर्लभ है महाराज। भगवान कृष्ण नरसी जी रे कने आए, नरसी जी ने हाथ में मशाल पकड़ाई है। आखी रात नरसी जी मशाल पकड़ने रास लीला रा दर्शन करता गया। मशाल जलता जलता उणारो हाथ जल गयो, लेकिन महाराज मालूम नहीं, वे इतना मगन वियोड़ा है रास लीला रे मायने कि एड़ी मशाल कई जले महाराज, नरसी जी रे कीं फर्क नहीं पड़्यो। सुबह वी, नरसी जी रो हाथ जलतो देख कृष्ण भगवान दौड़ने आया और कयो, नरसी जी, कटे नींद में हो, हाथ जल रियो थारो। नरसी जी के प्रभु, जटे आपरा दर्शन वे, हाथ कई आखो शरीर जल जावे, लेकिन मारो मन और मारो तन तो थारे वास्ते समर्पित है महाराज, थारे वास्ते। महाराज, एड़ो भाव नरसी जी रो कितरो प्रवीण भाव है कि जो भी है सब कुछ आपका है, मेरा कुछ भी है नहीं, जो कुछ है सो तोर, अरे तेरा तुझको सौंप के क्या लागे है। मेरा क्या लगा? आप ही का शरीर भेजा हुआ दुनिया में, आप ही का ये जीव भेजा हुआ दुनिया में, आप ही का भजन गाता हूँ और जब सामने है, किसी और के दर्शन की अभिलाषा अब मेरे मन में नहीं रह जाती। नरसी जी महाराज दर्शन कर भगवान कृष्ण नरसी जी महाराज ने चार चीजां देवे। देखो महाराज, ध्यान अटने वेला जणा आनंद आवेला, बातां करणा हूँ कीं नी मिले। ए बातां घरे गया पछे कर लीजो, शांति हूँ बैठो। अब नरसी जी महाराज ने भगवान कृष्ण चार चीजां दी। एक तो दीवी हाथ में खरताला, एक दीवी तुलसी जी री माला, एक भगवान रो नाम सुमरण रो चंदन रो टीको, चंदन रो टीको माथा में लगावणो, और लास्ट में जातोड़ा माथा माथे एक टोपी पहराई, एड़ी टोपी। नरसी जी कयो महाराज, खरताला देव दी हमज में आई गो, हाथ में तुलसी जी री माला दी हमज में आई, टीका लगाया हमज में आई गो, आ टोपी क्यों पहराई? कृष्ण भगवान केवे कि मने ध्यान है कि अटे आया बाद में कोई भी इंसान पाछो धरती माथे जावणा री, मृत्यु लोक में जावणा री, संसार में जावणा री होचे नहीं, लेकिन अबे तू कदी मानण वालो म्हारी बात तो है नहीं, लेकिन थने मनावण वास्ते अब एक ही तरीको है। केवे नी कि टोपी पहराया पछे आदमी ने जाणो पड़े। अबे थने आ टोपी पहराई दी, हमें जा परो। अबे आ पक्की टोपी पहराई। नरसी जी महाराज के प्रभु, थारी लीला रो कोई पार नहीं है। अबे टोपी पहराई दी है तो अब तो मने जाणो ही पड़ी। नरसी जी महाराज महादेव जी रे सागे पाछा धरती माथे आया, महादेव जी ने प्रणाम कर उणारी मन री इच्छा तो पूरी वेगी। अब नरसी जी महाराज बड़ा प्रसन्न विया, राजी वेन देखो महाराज, नरसी जी कितना सच्चा भक्त था। वे मन में होच्यो कि अगर भोजाई नी लड़ती तो भगवान रा दर्शन नी वेता। हैंग हूँ पहली भोजाई ने जाए ना बात बताऊं कि थारे कारण मन भगवान रा दर्शन विया है। धिन है वा भोजाई। नरसी जी भोजाई माथे राजी वे रिया महाराज। कितना बड़ा, कितरो महान व्यक्तित्व है उणारो। भोजाई रे कन जाए, जोर ऊं किल्लावे घर में जाए, भोजाई कटे है, भोजाई कटे है? भोजाई के आएगो मोड़ियो, हैं? पेट में ऊंदरा दौड़न लगा, हैं? सही है, पेट में ऊंदरा दौड़े जणे नरसी जी घर में आवे। ना तो फिक्स हो कि 2 दिन कटे गायब रियो मोड़िया। नरसी जी केवे, भोजाई, है तो बहुत न्याल कर दिया, थे घर मूं निकालिया, मने भगवान राधा कृष्ण रा दर्शन दिया। भोजाई के, मैं आखी उम्र वेगी, व्रत ने ग्यारस ने उपवास करूं, माने दर्शन विया नी, मोटिया ने दर्शन विया। मां पेट में भूख भरियोड़ी, दिमाग खराब वेगो है। अरे हपनो देखने आयो मैं, जा, जा। नरसी जी केवे, भोजाई, हाची के रियो, मने हाचाणी भगवान कृष्ण राधा रा दर्शन विया है। भोजाई जी केवे, कोई बात करो। हाँ नरसी जी, नरसी जी, भोजाई बहुत आनंद आयो। अटने महाराज नरसी जी तो धीरे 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 नरसी जी ने जावता जावता भगवान श्री कृष्ण होच्यो कि नरसी जी गरीब है, नीचे जावेला तो भगवान रो भजन कियां करेला। तो नरसी जी भोजाई रे घरे पहुंचण रे बाद में भगवान आपणी माया हूं नरसी जी ने बहुत बड़ी हवेली, मोटी चौक और 100 करोड़ हूं बत्ता रुपया उणा रे हवेली में कैश रोकड़ पहुंचाए। देखो महाराज, बिन मांग्या सब कुछ मिले, मांगो न मरण समान है। मांगो मत, मत मांगो भाई कोई, मांगणो नी। भगवान रे सामने बस ओईज केवो कि थारा दर्शन चाहिए, पर थाने जो आवश्यकता भाई भगवान अपने आप पूरी करी। नरसी जी ने बहुत बड़ी हवेली, आहा, कितनी सुंदर हवेली नरसी जी ने मिली है। नरसी जी बड़ा आनंद हूं हवेली रे मायने खुद भी खावे और साथे साथे महाराज नरसी जी रे जितना भी मित्र हा, नरसी जी रे दोस्त कुण? गांव।